calculate mass of carbon dioxide CO2 that can be obtained by complete thermal decomposition of 50 gram limestone CaCO3 and यो mass relationship है जो त calculate the mass ऐं हिते given आहे 50 gram limestone हिकिड़ो मास गिवन आहे ॿियो मास फाइंड करिणो आहे इहो आहे मास रिलेशनशिप ऐं इहो केमिकल इक्वेशन जी मदद सां हल थींदो हाणे इक्वेशन मां सुञाणबो कि कंहिंजो मास गिवन आहे ऐं कंहिंजो मास फाइंड करिणो आहे 50 ग्राम ऑफ लाइमस्टोन इहो मास गिवन आहे कैलकुलेट मास ऑफ कार्बन डाइऑक्साइड CO2 जो मास फाइंड करिणो आहे हाणे पूरी इक्वेशन में पंहिंजो तालुक़ु सिर्फ़ु ॿिनि सां आहे हिकिड़ो उहो जेको गिवन आहे ॿियो उहो जेको फाइंड करिणो आहे जेकर ॿिन्ही जा मासिस आहिनि त पोइ अचो पहिरियां मोलर मास लिखूं ॿिन्ही जा मोलर मास CaCO3 कैल्शियम जो मास है 40 CaCO3 कैल्शियम 40 प्लस कार्बन 12 प्लस ऑक्सीजन जो 16 इंटू 3 48 इन सभिनी खे प्लस कयो इहो थी पवंदो 100 मोलर मास इज़ 100 molar mass of CaCO3 is 100 gram. Molar mass of CO2 कार्बन जो मास है 12 प्लस ऑक्सीजन जो 2 इंटू 16 32 12 प्लस 32 ये है टोटल 44 CO2 जो मोलर मास है 44 ग्राम यानी गिवन मास इन जो है 50 ग्राम ऐं हिन जो मास फाइंड करिणो आहे इहा डेटा ठही पई जहिड़ो कर हाणे जेको गिवन आहे उहो पहिरियां खणंदासीं 100 ग्राम ऑफ CaCO3 प्रोड्यूस CO2 इक्वल टू 44 ग्राम जेको स्टोचियोमेट्रिक अमाउंट्स आहिनि हिकिड़ो मास गिवन ॿियो मास फाइंड करिणो आहे ॿिन्ही जा मोलर मासिस खणंदासीं हाणे 1 ग्राम ऑफ CaCO3 प्रोड्यूस CO2 इक्वल टू 44 ही 100 होॾां वञी डिवाइड कंदो अपॉन 100 देयरफॉर हाणे गिवन मास 50 ग्राम ऑफ CaCO3 प्रोड्यूस CO2 इक्वल टू 44 अपॉन 100 इंटू 50 हिन खे जेकर 44 इंटू 50 डिवाइड बाय 100 कयो त इहो जवाब थी पवंदो पंहिंजो CO2 इज इक्वल टू 22 ग्राम इस द आंसर हाणे आंसर खे जेकर ॿीहर लिखूं हिते मास ऑफ CO2 इज इक्वल टू 22 ग्राम इस द आंसर